अटेंशन प्लीज। बोल। अभी अभी संदीप राजा ने पेश किया क्या कहा से हुनर लैलू हो दिलवा तोड़े के। बुझिया से हेलो हेलो बहुत सुंदर। तो काहे उनका दाम कटवा के फिर में लागल इतना सुंदर साउंड बजाता बताओ। तो बार बार उनको शिकायत करता रहो जबकि बहुत सस्ता बढ़े जाओ बहुत जग में बने जग में बड़े लगातार 9-10 दिन से तू बार बार शिकायत करता रहो उनको बिजनेस में तोहरो बिजनेस में ये रहन छोड़ तो भले कह दे कि तन ठीक कर दाओ रे ठीक कर दाओ साटा तन त खा ले लो हियनु ऐसा शिकायत मत करो बेस भागवत फिर ऊपर में है। हेलो प्रसंग बोला हाँ थोड़ा सा जरूरी रहा लेकिन प्रसंग हम सुनाए थोड़ा सा ऐसा बात है खाली बोर के सुनावल हमने के जोग में नहीं जाए पूछी का है जोग बीत गइल बा जोग का पूर्णावती हो गइल बा हमने के मनोरंजन करे बन जात तनी कथो प्रसंग से लयदारी से हर चीज से। हेलो जल्दी आओ तने और बढ़ल रहा है और तने गीत संगीत में 5 मिनट चलो। हां यस यस सावरी नीचे बहेलिया जाल बिछवले ब्याधा लगवले बा अरे निशान गोसैया यह भजन है ये हाई एगो हमर फरमाइश गीत है कुंवर जी साहब कैसेट में गवाई रहे बाकी आज ओकर फरमाइश चलत रहे तो गला तो बहुत पहले गा के छोड़ दबन हे हितकारी अवध बिहारी रुवेली धरतिया पाप के भार लेके अब कलयुग में फेरू अवतार लेके बहुत ओल्ड मॉडल हो वो कैसेट में गोला लय हिंदी फिल्म करा है कि तेरे सर की कसम ना जुदा होंगे हम तुझको अपना सनम चुन लिया फिल्मी लय रहे नचनिया है चाहे ना देखे में दिमाग के ठंडक मिले एगो ही लेल बड़े ओकरा कंपनी नहीं कंपनी ये नहीं के कंपनी का कहला तो बुआ सब बोलल जाला ओकरा हये ने के गाड़ी में तैयार होतल से देखने के लइकोन वाला छोटकी तौलिया ना होला दूगो दीपावली का लुया पटाखा लेके आइल बड़े हई बम हई सब बोली नचनिया काहे के ले आवल जाला प्रसंग गइलो लोग जितना 30 के भीतर के उम्र के लड़का बालू वो लोग मनोरंजन एलो से रहेला नाच देखी लो गीत सुनी लो लयदारी रह भाई लयदारी देखी लो इनकर पूंजी देखी लो कि कितना पूंजी भाई का लगा हई लड़का बा हमरा के बराबर लांगाड़ा
ते हमार बेटा नु हवे साढ़ू के लइका हवे ये तोरी माई के गोल लगी तारा ऐसा करे के चाहिए हमरा के लंगड़ा लंगड़ा रे कहता के वीडियो कॉल करबू घुमौले जबकि हम होने रहनी हम ये लोग के कहता कि अरे लइका सुत गेल बड़े सा हयो लइका सुत गेल बा लंगड़ो लोग कहता नहीं कोने बा हां तार माई एगो जोक करल रे कहले कि दिनवा में आके 2 घंटा पूना होत कर दो रास्ता अब सब के बात कैसे कटे कोई नहीं है 2 घंटा कौन नहीं है भाई के चले रास्ता क्लियर हो गइल है। अरे का बोल करो सॉरी भजन कला जुली दोसर कुछ जीवन में बाना ये जाके लोग होशियार बा दिनचर्या रोज चलता ओकरा बावजूद भी समय निकाल के 10 दिन समय निकाल के और सब हरि चर्चा सुनले बनी तो खाली हरि चर्चा गावले भजन नवधा भक्ति में सुनलो एगो भक्ति हो ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् एकरा के गिनब नु तो राइट 108 को पूजी ए कैसे गिनो गायत्री मंत्र 108 बार माला जपला काहे खाती यही खाती गिनो ओम को नंबर पर पड़ता 1 2 3 4 लिख के मौ को पर पड़ता जयंती में हर एक अक्षर को पर पड़ता जब जुड़ब तो 108 आ जाए राम 2 बार कह जाला राम राम भैया के एक बार थोड़े कहला कि राम 2 बार राम राम भैया राम राम 3 बेर ना राम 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 करते बाउर हो जाए काहे कहाला काहे रो को नंबर पर नंबर पर पफा बाबा तकले 25 को अक्षर होता नु क ख ग च छ ज ड ट ठ त थ द प प प 25 को होता न भैया ओकरा बाद रो में आकार बा ओ आ 2 नंबर होता नु 25 2 27 अब मौ कम पर होता है और जोड़िए पर 27 पर रो मौ 25 पर आया 2 पर 25 27 2 जोड़ब 51 हो जाएगी 54 माफ करो 54 आ सीतो जी में 54 है 100 को नंबर पर बा दीर्घिन को नंबर पर बा तो को नंबर पर बा आकार को नंबर पर बा ये दोनों जोड़ दे 54 होई 160 वो हो जाला ऐसे राम राम कहला तो जने कि 160 माला तू जप ले हलो पर राम के जगह पर रामे राम पहले का लोग कहत निमन बातें को याद को कने खाए